कोहियर नम्है मुंडमन ती, सुरसा और नगड़न ती और गणेशपुर ती दादा बगर बरचका रअनर। होरमर ती पहले तो होरमारिन सौंसे जयंती। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। तो होरमर ती पहले परिचय तो चिआलदन, पूर्व, मतलब प्रेजेंट मुखिया पति सुनील उराँव, कर्मठ समाज सेवी, गणेशपुर, रघुनाथपुर पंचायत, सुनील उराँव। जय धर्मेस। और नेक्स्ट नू अक्कुन जे नम्है वीडियो सीडियो नू मुरुख धर्म की बारे में प्रचार चल रहा, मना लगी रई। तो समाज सेवी चितरंजन उराँवस वीडियो कमाल सबरा हुरमी गुसन समाज गुरन। जय धर्मेस। उसके बाद नू नम्है सुकुरटू पद्दन ता नैगा सी नखालदर दिम होरमर जितेंद्र उराँव, प्रेजेंट धर्म के बारे में एकदम पूरा आगे बढ़ालदस। उसके बाद नू नगड़ा ता बिगल उराँव, आस भी समाज नू एकदम दिन रात लग्गा रअदस। जय धर्मेस। जय। उसके बाद नू बिरसा उराँव, सुरसा, ईस भी समाज नू काम नना हेलरकस बहुत जोर से, धर्म के नाम। जय धर्मेस। ये तीनों भैयर आर्मी और सीआरपीएफ ती पेंशन बरचका रअनर। और, हैं? फौज ती बरचका रअनर और पूरा धर्म गही काम नना हेलरकनर और इन्ना अक्कुन इसन मंजा केरा, इसन जल्दी मंजा केरा, अक्कुन और एक काम एक और एक दू ठो पद्दा नू। ठीक रई? तो बअना की मतलब अक्कुन होरमर ती पहले नम्है मझी नू दू शब्द धर्म के बारे में तेंगोस नमा गे और मालूम मल्ला धर्म एकासे नम्है सरना आयो एन्दरा का एन्दरा हिके नाम नन्ना तरा कादत बरदत अदिन शॉर्ट शॉर्ट नू कम शब्द नू तेंगके ओन्टा एम्है पद्दा नू मीटिंग रई। से ले निमन बिदा नू उसके बाद में मीटिंग भी जो अर्जेंट रई। से चलते कम शब्द नू ठोस बातन धर्म एकासे एकदम एन्दरा धर्म हिके नम्है एकासे नन्ना एक बार तेंगोर। फर्स्ट नू तो नम्है पाड़ान ता और रघुनाथपुर पंचायत सुनील ददस दू शब्द तेंगोस। सुनील बाबा। तब इन्ना नम्है शुभ उल्ला नू, नम्है लक्ष्मी उल्ला नू, जितना भी आयो बाबा, भाई बंधु, जितना भी छोटे पहा ददर बरचका रअनर होरमारिन जय धर्म। जय धर्म। इन्ना नमाले समाज की प्रति नलख नना ले होरमार की जिम्मेवारी मनी। और नाम इन्ना जुटुरका रअदत ओन्टे नम्है जो आस्था रई, नम्है जो धर्म रई, नम्है जो नेग चार रई, अदिन अख़आ खातिर ले। अन्ना बिफे उल्ला, नम्है शुभ उल्ला मनी, नम्है पुरखर बिफे उल्ला अड्डो मनखन लोग लक्ष्मीन जितना भी सेवा नना लियर, और अदी ती प्रतिम नाम बिफे उल्ला नमाले जितना भी करम धरम रई अदिन नमाले पूजा पाठ नन्ना रई, उल्ला नमाले अपन जियन सुंदर ढंग से उइना रई और स्वच्छ उइना रई। तो से चलते नम्है पुरखर बिफे उल्ला पूजा नना लियर और आलर एतवार उल्ला नन्नर, बहुत आलर मंगर उल्ला नन्नर, बहुत आलर शुक्रवार उल्ला नन्नर, होरमर तिम अख़दर तिम नन्नर, लेकिन ये बिफे उल्ला नम्है लक्ष्मी उल्ला हिके और अदी गही उल्ला नू नम्है पुरखर बहुत बढ़िया से धरचर। और बिफे उल्ला नम्है पूजा पाठ नन्नर और नम्है धर्म करम जितना भी स्थान रई असन पूजा नन्नर। तेन बआ चाहोन कि नम्है धर्म गही साथ नू इन्ना ला नम्है जैसे कि सरना धर्म गही नम्है उलगुलान मंजा और सरना धर्म ती काफी आलर नम्है एकजुट मंजर। पहिले नम्है आलर मने बिदोड़ रहचर, अज्जु इज्जु भोंगा लगियर, बहुत आलर तम्है धर्मन बल्ला लगियर और निकिम ईसाई धर्म नू चइल केरर। बलना गही चलते बहुत आलर अक्कुन गूटी हूँ हिन्दू धर्म नू चइल केरर। बलना गही चलते बहुत आलर अन्य धर्म नू चइल केरर। लेकिन जब से नम्है सरना समाज गही जब धर्म अगुवा नम्है जितना भी अगुवा दर रअनर आर नमन अच्छा रास्ता तिंगियर और ओन्टे रास्ता नू एकना गही सिखबाचर। से ले अक्कुन नम्है जो निमाले ख़क्खरा होते नम्है जो 20 तारीख के जे नाम सरना कोड गही लिए मांग नंजकत, अइय्या पूरा झारखंड तर एकदम आयो बाबर उरखर दरा रोड नू इत्तियर केरर तो पूरा झारखंड ही मला पूरा देश हिलरा केरा, इदे ले निमाले पता रई होते। तो से ले एकता नू नम्है बल रई और एकता गही परिचय नम्है झारखंड नू अबरी ख़क्खरा केरा। जितना भी राजनीति पार्टी तरले हूँ पता लग्गिया केरा कि आदिवासियों के छेड़छाड़ करना हम लोग को काफ़ी महंगा पड़ेगा। ई चीजन होरमर अख़रकर से ले नमा ले धर्म की साथ साथ हुरमिन सिखरना की जरूरत रई। नम्है समाज नू अक्कुन समाज समाज बाचकु मा मनो। समाज की चलते नमा ले सबसे पहिले शिक्षित मन्ना जरूरी रई, पढ़ना लिखना जरूरी रई और संस्कारिक मन्ना जरूरी रई। नाम अक्कुन जैसे तैसे पढ़चकत का मा पढ़चकत, बहुत आलर ओन्टे हूँ मा पढ़चर होते, बहुत आलर बहुत जब बग्गे पढ़चर भी होते, लेकिन फिर भी नाम शिक्षा नू बहुत ख़ोख़ा रअदत। तो से ले नाम अक्कु समाज की मने चर्चा भी ननोत और नम्है ख़द्द ख़र्रारिन जे अच्छा स्कूल नू एकाने पढ़तओन, आसिन एकाने संस्कार सिखाबओन, आसिन एकाने लूर लच्छन सिखाबओन, आ चीजन सबसे पहला नमा ले होरमर ले ख्याल नन्ना गही जरूरत रई अक्कुन गही युग नू। धर्म तो रई दिम, धर्म के साथ साथ नमा ले रुपया पैसा धन दौलत की भी जरूरत रई। और नम्है समाज नू जिस तरह से नाम कभी कभी चर्चा नन्दत कि झरा अरखी बिनम नम्है हुरमी नेग चार मनी और पुरखर सही नू अदिन नंजर, लेकिन ई मला कि अदिन ओना कि नीन किसी लेखा लोटरआ तभेम निंग्है समाज धर्म चलरओ, अन्ने बात मला। अदिगही नियमित रई। निंग्है अगर दवाइन अगर ओन्टे टैबलेट मोख़ोय तो निंग्है शरीर नू काम ननी। अगर आ दवाई नू तीन चार ठो मोख़ोय काले तो नीन खेओय काले। तो से लेखा आद भी नम्है समाज नू अगर पुरखर उइकर रअनर तो अदिन नमा ले अदिगही नियमित रूप से चलबाना गही जरूरत रई। ई मला कि अदिन ओना कि दिन भर काम धामन अम्बा चिआ और इन्ना पूजा पाठ रहचा ओंडकन मोक्कन दरा पूरा ख़द्द ख़र्रारिन होरमारिन लेड़ो बेड़ो नंजकन चिचकन। अन्ने लेखा मा सोचना चाही। और जितना नम्है अक्कुन झारखंड नू नम्है समाज नू जितना महिलर एक्टिव रअनर और महिलर समाज और करम और धर्म के बारे में जो सोचआ लक्कर रअनर, अगर नम्है युवा जोंख़र भी अगर आर लेखम सोच उइयोर चिओर मला, तो शायद नम्है झारखंड नू या पूरा देश नू आदिवासी लेखा एकता नेख़य हचे मल्ला। नम्है हुरमी चीज रई, नम्है समाज नू निंगा सामाजिक व्यवस्था रई, निंग्है गैरही ख़ल्ले रई, निंग्है पहनुवाई ख़ल्ले रई, निंग्है अदिगही चलबाना वास्ते सारा विधि व्यवस्था रई, लेकिन एका समाज नू हूँ ओन्टे अड़ी ख़ल्ले मल्ला, लेकिन आर गही समाज नू एरा पाँच गो अगर एकसानुम नम्है मुसलमान भैर बसनर कानर, तो तुरत असन हनी मस्जिद कमनर चिनर। अगर चार गो ईसाई मन्नर केरर एकअम पद्दा नू, तो आर गही गिरजा घर बनी काली। अगर हिन्दुअर मान ले थोड़ा मोड़ा मन्नर कानर, तो आर मंदिर कमनर चिनर। लेकिन नाम इवंदा रअदत, नम्है इवंदा व्यवस्था रई, फिर भी मने कभी कभी नम्है धुमकुड़िया सफा मल्ला अदिन हूँ बअदत कि विधायके चिओस तब नाम अइय्या ओक्कोत, अखरा कमओस तब नाम अइय्या बेचोत, खेल चिओस तब नाम हनी ख़स्सोत। तो ये नम्है ओन्टे जो मेनिया बेमार रई, इदिन नमा ले हेब्बना पड़ारो। और अपन बल ती मतलब हुरमी नन्ना पड़ारो। एंगा खेल खेंदना, एन रसिका हिकदन तो एंगा खेल खेंदना रई। अगर एन हनी, एंगा अखड़ा खराब रई तो 1-1 रुपया, 2-2 रुपया चंदा नना के अखड़ा सुंदर नना। ई सोच लना कि मला, आलर गही भरोसा नू नमा ले मल्ला चलरना। तो जाए नम्है और काम रई इन्ना बिफे उल्ला गही उल्ला नू, नमा ले नाम कभी भी पूजा पाठ नन्दत, तो लीन मन्दत कादत, और एकदम हुरमी चीजन अम्बदत चिदत और बहुत तरह के भाषण मर्जी मनी तो आलर मेना हूँ मा बेद्दनर ई सब बात। तो कम शब्द नू ज्यादा समझरोत और अपन अपन काम नू भी लगना रई, काम मा ननोत नम्है कुल मल चलरो। तो से ले होरमारिन जय धर्मे, इसन मेंगा कत्थन मेना।